शादी काला हे? शादी काला हे? बुलाती है मगर जाने का नहीं। काकर घर के? भैया घर के। अच्छा, अच्छा। के तारीख वाला हे? 33-34 वाला। 33-34 तारीख के? हाँ। हाँ, ले बहन, ला तो का लिखे हे, देखन दे। भेज रहा हूँ स्नेह निमंत्रण, केवल तुझे दिखाने को, केवल तुझे दिखाने को। Oh no! भेज रहा हूँ स्नेह निमंत्रण, केवल तुझे दिखाने को। लॉकडाउन का पालन करना, आ मत जाना खाने को। अउ का लिखा हे, बताबे? अउ का लिखा हे? तुमन ला नेवता हे, आहू केहे हे। हाँ। अउ केहे हे तो अभी लॉकडाउन के सेती, हाँ। त सब ला नेवता देना संभव नहीं हे, 10 झन बला हे कहा। हाँ। त 10 झन के लिस्ट में नाम हो गे भाई। हाँ। फेर केहे कि तोर एकदम जी छुट्टच किसम के संगवारी होही, तिही मन ला कहि देबे कहिके। त मोर सबो सबो संगवारी जी छुट्टच हे। अब कोन ला कहां, कोन ला छोड़ों, मोर समझ में नहीं आवत भाई। खैर ठीक हे, चल देखथन। ठीक हे। कहाँ जात हस कका? भारी खुश लगत हस। सगा पारा बिहाव माढ़े पगला। नंगरा नाचबे। चल ना, सोनी भाई भी फोन करके बता देथंव। अरे, केवल भाई के फोन। हेलो, हाँ, जय जोहार सोनी भाई, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। हेलो, हाँ प्रेम भैया, हमार सगा घर शादी माढ़े हे गा, पहड़ी बुधवार के। ठीक हे, ओकर नेवता देबर टीका लगाए हूँ। अच्छा, वाह, तो बढ़िया किया। ये समय लॉकडाउन में ऐसे भी साला लड्डू वड्डू खाए बर नहीं मिले, जैसे ये बहाने लड्डू खाए बर तुम भी पूरा परिवार से ही जाबो। अरे यार, सुन ना सोनी, फेर एक बात हे भाई, का करबे दारी, तो जानत हस समस्या ला। हाँ। लॉकडाउन के चलते ना केवल 10 झन ला बलावत हे गा। हव। अब वो 10 झन में कोन ला लेगे, कोन ला नहीं लेगे, समस्या, सब खास खास आदमी नहीं बोलत हन। हाँ, हाँ। अउ तहू खास आदमी हस भाई, लेकिन ते 11वां नंबर में हस ना गा। ठीक हे गा? 11वां नंबर में हे तोर नाम ह। कर लेंगे, मैं अकेला आ जाऊँ ना। अरे ददा, अकेला वाला बात नहीं हे गा। हमन तो नेवता देतेच हन, बने बने में भी परिवार सहित तो आबेच करते हो, लेकिन ते जानत हस भाई, अभी परमिशन नहीं हे ना। हाँ, अउ एमे नाराज होए के बात नहीं हे गा, समय के हिसाब से चले लागथे ना भाई। तहू बात ला समझत हो बात। अउ रहे सवाल लड्डू के लेना भाई, लॉकडाउन ला खुलन दे, त मैं तो लड्डू धर के मैं खुद आ जाहूँ भैया। हाँ, आशीर्वाद हे, वही कर लगे जो बेटा, वो चलही। अभी के समस्या जानत हस, हे नहीं? मैं तो बेस्ट फ्रेंड रों का जी। अउ गा, ते मोर बेस्ट फ्रेंड हस, एला मैं जान डरे हंव ददा, त मैं कब इनकार करत हूँ? लेकिन एकदम खास खास आदमी में तहू हस गा लिस्ट में, लेकिन 10 झन पूरा तय हो गे हे ना भाई। अब वो का हे, बिल्कुल तहू हे, जे मान लीजिए किसी कारणवश एक आध आदमी हे, नहीं शामिल हो के कही, हालांकि शामिल होही तो पूरा तय हे, लिस्ट बन गे हे, लेकिन मान लो जाए नहीं जा पाही ना तो 11वां में तो 10वां में आ जाही, ठीक हे का? सीधा बोलना, मत आ कहिके। अरे सोनी भाई, नाराज मत हो गा, मत आ कहिके थोड़े कहात हों जी। अरे ले ना रे ददा, सवाल नाचे कूदे के, हमन नाचबो कूदबो ना, ओला मैं वीडियो बना के तोका भेज दूहूँ जी, तो घर से भी एंजॉय कर सकत हस का, है नहीं भाई? परिस्थिति समझ भाई, अभी शासन के नियम ला पालन करना भी जरूरी हे। अउ ते तो जानत हस ना, ये बढ़ते हुए वायरस के चलते हमला लॉकडाउन के पालन भी करना हे, मास्क जरूरी, 2 गज दूरी, है ना भाई? तो ये सब लोग बात ला भाई, देख, बुरा मत मानो सोनी, निमंत्रण भाई, है ना, आप मन ला निमंत्रण देवत हों अउ बिल्कुल आशीर्वाद दूहूँ भाई, हाँ? ठीक हे, ले, धन्यवाद। साला कोनो काल के सोचे रहूं, खा ले लड्डू के, कोनो के। अरे का किया जाए संगवारी, मतलब नेवता देबर कइसे करों, साला दिमाग काम नहीं करत हे। अब केवल 10 झन ला बलाए के हे, 10 झन में 10 झन तय हो गे, मैं कदे संगवारी मना करूं। चल फिर भी मोला का हे, नेवता दे देथों, फोन लगा देथों रामेश्वर भाई ला। अरे भाई। हाँ भाई। केवल के फोन आया यार, बात कर लो। काकर? केवल। केवल साहू? हाँ, हाँ। पिथौरा वाला? हाँ। हेलो। हाँ भैया, जयराम। हाँ भैया, कैसे फोन करे? अरे रामेश्वर भाई, शादी के नेवता दे बर करे हँव यार। कौन सा शादी भैया? अउ ससुराल में यार, तोर भौजी हे ना, ओकर भतीजा मन के माढ़त हे गा। अच्छा, अच्छा, चंदना में शादी होथे आप मन के ससुराल में? अच्छा, अच्छा। भाई, अभी के परिस्थिति तो जानतेच हस, लॉकडाउन चलत हे नहीं। हाँ भैया। त एमे सरकार हे ना, सुरक्षा के दृष्टिकोण से 10 झन वाला परमिशन देवत हे गा शादी बर बिहाव में। अच्छा, 10 झन ही जाना हे? हव गा, 10 झन के आदेश हे, अउ तोर नंबर ह 11वाँ हे। 11वाँ मोर नंबर हे? वाह जी वाह, मैं 2 दिन पहले आहूँ भैया तोर शादी में नाचे कूदे बर। बात ला समझ ना रामेश्वर भाई, अरे वइसन बात नहीं गा। अरे दादा, वो तो नेवता थोड़े नहीं देत हँव जी। अरे देवत हँव भाई, लेकिन अभी समय समाज अभी लॉकडाउन चलत हे, परमिशन ही नहीं भाई, तो मैं कैसे कर बता ना। अरे तो 10 झन के आदेश हे भाई, जाने का? वाह, ये बड़ा विचित्र बात करथस भैया। 11 नंबर में मोर नंबर लगही, 11 नंबर में। मतलब तो 10 जना इंपॉर्टेंट हे, मैं चुतियापन किया रहूंगा। अरे वइसन बात नहीं रामेश्वर भाई, सुन ना। अरे दादा, तहूँ मोर बर ओतकी खास हस गा, जतका वो मन हे, अइसे बात नहीं हे। फेर समझ ना भैया बात ला, कन्हो ज्यादा आदमी धोखा से भी होय, अउ कन्हो 10 ले 11 होय, अउ 15 दिन में कन्हो क्वारंटाइन में उला दिस, मैं नहीं जानँव। वइसे नहीं भैया, अगर आठवाँ या नौवाँ नंबर में मोर रख दे, तब मैं आहूँ, वरना मैं नहीं आ सकूँ भैया। हाँ, सुन ना भाई, एक काम करथन ना, अइसे करबे, ते ना बरात जाए के दिन ना, सुग्घर ले तोर कपड़ा लत्ता जतका होही सब बैग में जोर लेबे, अउ गाड़ी के चालू कर ले रखबे, अउ जइसे बरात निकले बर 10 आदमी पूरा फिक्स हे, हमन ह जाना तय हे। मान लो जा किसी खुदे न कास्ता किसी कारण से नहीं जा पाही ना, तो तोर गाड़ी के चालू रही, तैयार रही। अगर कोनो नहीं जान कही, वइसे जाना सबके तय हे, लेकिन नहीं जान कही मान लो जाए ना, तो मैं तोला तुरंत फोन करहूँ, तो गाड़ी चालू रही अउ धर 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 चलाना हे। तोर मोर जयराम भैया, तोर मोर जयराम, मैं रखत हँव। ए, अइसने करबो। ये कोई आदमी हे यार? हैं? अजीब दोस्त हे यार, तोला 11वाँ नंबर में रख दिस। दोस्त मन पहली बुलाना चाहिए, पहला नंबर होथे। कैसे से केवल साहू ले बता। अरे यार, नहीं जाना शादी वादी में, कैंसिल। ये भाई मन हमर वीडियो ला लाइक करथे, बोलो ओकर कुटुंब परिवार की। शेयर करथे, ओके कमेंट करथे, बोलो ओकर श्रद्धा भक्ति की। अउ जे भाई मन हमर वीडियो सब्सक्राइब करे, हमन ला सपोर्ट करथे, ओला हमन जोरदार जयकारा बोलाना एक साथ, ठीक हे? ठीक हे, एक साथ। हाँ। एक, दो, तीन, चार। जुग कुला जिंदाबाद।